हाँ तो भाई लोग, खेसारी लाल यादव के गाना एगो आ गइल बा, नथुनिया टू। गाना तो बढ़िया बा आ क्वालिटी भी बढ़िया बा, सब कुछ में आगे बा। एगो हिंदी के हीरोइन बा, एक्टिंग भी बढ़िया भइल बा। खेसारी लाल के भी एक्टिंग बढ़िया भइल बा। बाकी एगो रउआ लोग से बात पूछत हनी, इनकर हर गाना चोरी के इल्जाम लागेला, और इहो चोरिये के इल्जाम लागल बा। अंकुश राजा के एगो गाना लख 4 साल पहिले जौन गइले रहसु, उ गाना के फेर उठा के डाल दे, इ गा देलन। काहे हर एक सिंगर के इ चोरी क क के गाना गावेलन, इ हमरा खुद नइखे पता चलत। हैं, हई देखो अंकुश राजा के गाना, आ इ देखो खेसारी लाल के गाना। अब तू ही बताव लो, दोनों में कितना मैचिंग बा। हम्म, का जरूरी बा पैसा इतना खर्चा क के कि चोरी के गाना रही? कितना दिन चली चोरी के गाना? 2 से 4 दिन, 10 दिन, ओकर से फिर बैठिए जाई। गाना बनावे के बा तो बढ़िया बनाई लोग, भोजपुरी के आगे नाम करी। बाकी ना, का करो भाई, तोहरे लोग के भरोसे बा कुछ करे के। हम इ सब वीडियो बनावे के नहीं चाहिए, बाकी मेन बात जानता रहो मकसद। अब हमरो नइखे रहल जाती सब बात देख देख के, खाली रउआ लोग के प्यार सपोर्ट मिलत रही न। अब ये लोग के थोड़ा थोड़ा रेलम न, सबनी के तब ढेर यूट्यूबर हो गल बारन स, चढ़ा बढ़ा के बोले वाला। सच कहत है। चलो तब धन्यवाद, सपोर्ट रउआ लोग करत रही। आ छोटा है